सांगड़ मां ख़बर ॾींदा हालू त सांगड़ भरिसां चोटियारियूं थाणे जी हद ॻोठ जानी जुणेजो में जुणेजा बिरादरी जे ॿिनि धुरनि में झेड़ो थी पियो, जंहिं ते फायरिंग दौरान 3 ॼणा मौके ते ई फौत थी विया जॾहिं त 10 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे सांगड़ जी सिविल अस्पताल आंदो वियो आहे। ज़ख़्मियुनि में नंढा ॿार बि शामिल आहिनि, जंहिं मां 3 ज़ख़्मियुनि जी हालत सीरियस हुजण करे नवाबशाह रेफर कया विया। होॾां फायरिंग में मारिजी वियलनि जी सुञाणप मुश्ताक जुणेजो, अब्दुल रसूल जुणेजो, अली बख्श जुणेजो शामिल आहिनि, जॾहिं त ज़ख़्मियुनि में नवीद जुणेजो, गुलाम रसूल जुणेजो, आशिक जुणेजो ऐं ॿिया शामिल आहिनि। अहिड़े इतला मिलण ते सांगड़ मां पुलिस जी वॾी नफ़री झेड़े वारे हंधि पहुची मारिजी वियलनि जा मड़ अस्पताल आंदा विया। ज़ख़्मियुनि मूजिबि जुणेजो बिरादरी जा 10 खां वधीक हथियारबंदनि माण्हुनि असांजे ॻोठ ते फायरिंग करे ॾिनी, जंहिं में 3 ॼणा मौके ते ई फौत थी विया आहिनि। होॾां इलाइक़े में इहे बि चोॿोल आहिनि त ज़मीन जी मालिकी तां जुणेजा बिरादरी जे हथियारबंदनि हमलो करे ॾिनो। फायरिंग दौरान 3 ॼणा मारिजी विया आहिनि। होॾां मारिजी वियलनि जा मड़ ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कया वेंदा। वाक़िए बाद ॻोठ में कोहराम मतल आहे, जॾहिं त झेड़े जो असल कारण मालूम न थी सघियो आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।